सभी गुणीजनों को मेरी प्यार भरी राम राम, सत श्री अकाल। आशान्वित हूँ कि आप सब अपने अपने घरों में अपने परिजनों के साथ स्वस्थ एवं सुरक्षित होंगे। आज आपके समक्ष परम आदरणीय श्री बाजे भगत जी की किस्सा रघुवीर धर्म कौर से एक विशिष्ट रचना, उन्हीं की बनाई हुई एक अति अनुपम धुन के साथ प्रस्तुत करने का प्रयास करेंगे। पहली बार ये धुन कर रहे हैं, त्रुटियां बहुत कुछ रहेंगी, कृपया बड़े होने के नाते आप समाधान करें। बात उस मौके की है कि जब उस रघुवीर को षड्यंत्र में फंसाकर जहर खिला दिया उसके मामा और मौसी ने साजिश करके, और बाद में उस धर्म कौर को भी अपनी बातों में लेके धर्म कौर को जहर मिला हुआ दूध देकर भेजते हैं कि अगर कुछ कसर बची होगी तो ये दूध पूरी कर देगा। और जब वो दूध पिलाने का प्रयास करती है रघुवीर को, तो वो रघुवीर क्या कहता है, क्या लिखा बाजे भगत जी ने, आइए देखते हैं। बैठ के दुख सुख की बतला ले नै, दूध नै दे रै गेर परै रै। बैठ के दुख सुख की बतला ले नै, दूध नै दे रै गेर परै रै। और क्या कहते हैं? ओ तन्नै भाग लखा लिया माड़ा, घर की ठोड़ बणगा गितवाड़ा। रै घर की ठोड़ बणगा गितवाड़ा। पीहर तै रंडसाड़ा मंगवा ले नै, ये ना सजते चीर तेरे रै। बैठ के दुख सुख की बतला ले नै, दूध नै दे रै गेर परै रै। और दूसरी कली में अपनी मौसी के बारे में क्या कहते हैं? अरे मेरी मौसी नै ला लिया बैर, इब कोन्या तेरे रै पति की खैर, इब कोन्या तेरे रै पति की खैर। तू भी जहर मंगा के खा ले नै, जब तेरा ब्याहया पति मरै रै। बैठ के दुख सुख की बतला ले नै, दूध नै दे रै गेर परै रै। अरे मेरी गेल बणी अणसरती, मौसी नै नाव डबो दी म्हारी तिरती। मौसी नै नाव डबो दी म्हारी तिरती। लीप के धरती त्यार बणा ले नै, जड़ै ब्याहे की लाश धरै रै। बैठ के दुख सुख की बतला ले नै। दूध नै दे रे गेर परे। और चौथी कली में शरीर जब बिल्कुल लाचार हो लिया, क्या कहा? कह गुरु बजे साची बात, मौसी नै दिन तै कर दी रात, मौसी नै दिन तै कर दी रात। मेरा हाथ पकड़ के ठा ले नै। जै चलते तै दो बात करे रे, बैठ के दुख सुख की बतला ले नै। दूध नै दे रे गेर परे रे। परम आदरणीय श्री बाजे भगत जी की इस अनुपम रचना के हमारे लिए संकलनकर्ता, हमारे पिता तुल्य बड़े भ्राता श्री सुरेश कुमार जी, रियल बाबा वॉइस यूट्यूब चैनल के संचालक हैं। बड़ी मेहनत करके इन्होंने इसके बोल लिखवाए और ये तर्ज भी कंठ करवाई। इसके लिए मैं बारंबार इनका धन्यवादी हूँ। और इनसे जो मार्गदर्शन निरंतर मिलता जा रहा है, वो हमारे जीवन में और इस कला को निखारने में भी अति सहायक सिद्ध हो रहा है। तो इसके लिए भी मैं इनका धन्यवादी रहूँगा। आशान्वित हूँ कि आपको ये प्रस्तुति पसंद आई होगी, तो कृपया वीडियो को लाइक और शेयर कीजिए अपने दोस्तों के साथ। चैनल पर यदि नए हैं तो इसको सब्सक्राइब कीजिए, जिससे हमें बल और आपको आगामी वीडियोज़ की नोटिफिकेशन समय से मिलती रहेगी। जुड़ने के लिए पुनः आप सबका आभार। राम राम, सत श्री अकाल।